خصوصا على أبي بكر وعمر وعثمان وحيدر. فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد. أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولن ترضى عنك اليهود ولا النصارى حتى تتبع ملتهم. قل إن هدى الله هو الهدى ولئن اتبعت أهواءهم بعد الذي جاءك من العلم ما لك من الله من ولي ولا نصير. وقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر: يا أيها النبي جاهد الكفار والمنافقين واغلظ عليهم ومأواهم جهنم وبئس المصير. وقد قال النبي صلى الله عليه وسلم: الجهاد ماض إلى يوم القيامة. وقد قال عليه الصلاة والسلام: من مات ولم يغز ولم يحدث نفسه بالغزو مات على شعبة من النفاق. وقد قال عليه الصلاة والسلام: إني وددت أن أقتل في سبيل الله ثم أحيا ثم أقتل ثم أحيا ثم أقتل ثم أحيا ثم أقتل، أو كما قال النبي صلى الله عليه وسلم: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. صدق الله العلي العظيم وبلغنا رسوله النبي الأمي الصادق الأمين ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. اڄ جو ڏينهن عالم اسلام جي لاءِ انتهائي صدمي جو ڏهاڙو آهي، جو اڄوڪي رات دنيا جي سڀ کان وڏي غنڊي ۽ بدمعاش آمريڪا سوڊان ۽ افغانستان تي حملا ڪيا آهن. ۽ مان هن مناسبت سان ڪجهه عرض ڪرڻ چاهيان ٿو. اٺ سر پر باند ڪفن غازي ميدان ۾ آ، ميدان ۾ آ. اٺ سر پر باند ڪفن غازي ميدان ۾ آ، ميدان ۾ آ. شمشير اٺا باتين نه سنا ميدان ۾ آ، ميدان ۾ آ. سبحان الله. چڱي نموني. اٺ سر پي باند ڪفن غازي ميدان ۾ آ، ميدان ۾ آ. شمشير اٺا باتين نه سنا ميدان ۾ آ، ميدان ۾ آ. للڪارا هي تيري غيرت ڪو. अमेरिका जैसे दुश्मन ने ललकारा है तेरी गैरत को, अमेरिका जैसे दुश्मन ने। पैगाम उसामा लादेन का मैदान में आ, मैदान में आ। पैगाम उसामा लादेन का मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पे बांध कफन गाजी मैदान में आ, मैदान में आ। शमशीर उठा बातें न सुना मैदान में आ, मैदान में आ। टूटे हुए रिश्ते माजी के, टूटे हुए रिश्ते माजी के फिर जोड़ दे तेग के जोहर से। टूटे हुए रिश्ते माजी के फिर जोड़ दे तेग के जोहर से। फिर अहले सलेब के होश उड़ा। इन्हनि जी निशानी आहे स्लेब, फाहीअ जो फंदो। हिननि जे चर्चुनि ते ठहियलु हूंदो आहे न, हे टाए बि उन जे अलामत तौरु पाईंदा आहिनि। मुस्लमान त हर भरू छिता थिया आहिनि। हे टाए बि स्लेब जी निशानी आहे। चए थो टूटे हुए रिश्ते माजी के फिर जोड़ दे तेग के जोहर से। सुस्त थी विया आहियो। टूटे हुए रिश्ते माजी के फिर जोड़ दे तेग के जोहर से। फिर अहले सलेब के होश उड़ा मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पे बांध कफन गाजी मैदान में आ, मैदान में आ। शमशीर उठा बातें न सुना मैदान में आ, मैदान में आ। तो कश्मीर कुदस बर्मा चीचन जालिम के हैं आहिनी चंगल में। कश्मीर कुदस बर्मा चीचन जालिम के हैं आहिनी चंगल में। अल्लाह की जमीन काफिर से छुड़ा मैदान में आ, मैदान में आ। अल्लाह की जमीन काफिर से छुड़ा मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पे बांध कफन गाजी मैदान में आ, मैदान में आ। शमशीर उठा बातें न सुना मैदान में आ, मैदान में आ। तौहीद के मतवालों के लिए हर चीज बनाई अल्लाह ने। ये दुनिया रब काफ़िरनि जे लाइ नाहे ठाही, तव्हां जे लाइ ठाही अथई। हिननि बदमाशनि ज़ोरीअ कब्ज़ो कयो आहे हिन काइनात ते। इन हवाले सां अर्ज़ करणु चाहियां थो, तौहीद के मतवालों के लिए, तौहीद के मतवालों के लिए हर चीज बनाई अल्लाह ने। तौहीद के मतवालों के लिए हर चीज बनाई अल्लाह ने। हर चीज पे अपना कब्जा जमाल मैदान में आ, मैदान में आ। हर चीज पे अपना कब्जा जमा मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पे बांध कफन गाजी मैदान में आ, मैदान में आ। रुगो ईअं सुभान अल्लाह था चओ या जाई मैदान में ईंदव बि का नियत निकिरण जी अथव, जिन जी सच पच में नियत हथ मथे खणो। कर दे तू रिवायत जिंदा फिर खालिद की इब्ने कासिम की। कर दे तू रिवायत जिंदा फिर खालिद की इब्ने कासिम की। उठ खून से लिख तारीख अपनी मैदान में आ, मैदान में आ। उठ खून से लिख तारीख अपनी मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पर बांध कफन गाजी मैदान में आ, मैदान में आ। शमशीर उठा बातें न सुना मैदान में आ, मैदान में आ। खूंखार क्लिंटन झपटा है, बदकार क्लिंटन झपटा है, गद्दार क्लिंटन झपटा है। खूंखार क्लिंटन झपटा है, बदकार क्लिंटन झपटा है, गद्दार क्लिंटन झपटा है इस्लाम के सच्चे बेटों पर। खूंखार क्लिंटन झपटा है, बदनाम क्लिंटन झपटा है, बदकार क्लिंटन झपटा है, गद्दार क्लिंटन झपटा है, इस्लाम के सच्चे बेटों पर तू देखता है क्या ए मुस्लिम, मैदान में आ, मैदान में आ। तू देखता है क्या ए मुस्लिम, मैदान में आ, मैदान में आ। उठ सर पे बांध कफन गाजी, मैदान में आ, मैदान में आ। शमशीर उठा बातें न सुना, मैदान में आ, मैदान में आ। इंशाअल्लाह अमरीका जो कारो मुंहुं थींदो। ॾाढियां ॻाल्हायो। जीअं अफ़ग़ानिस्तान जी धरती रूसियुनि जे लाइ कब्रिस्तान साबित थी, इंशाअल्लाह पाकिस्तान जी धरती अमरीका जे लाइ कब्रिस्तान साबित थी। मुसलमान जहिड़ा आहिनि, कन मरी विया आहियो। मुसलमान जहिड़ा आहिनि, जेके जहिड़ा हो ॿई हथ मथे खणो। वक़्तु आहे जो नवाज़ शरीफ तालिबान जे हिमायत जो ऐलान करे। वक़्तु आहे जो तारड़ पंहिंजे ॾाढ़ी जी लज रखे। वक़्तु आहे जो उम्मत मुस्लिमा जा पासिबान मैदान ते निकिरनि। रन जे केस मूं जान नथो छॾाए सघे, माण्हुनि जे ज़हन खे तब्दील थो करे। ख़ुदा जे ज़ात जो कसम, कलमे पढ़ण वारो मक्के मदीने जे इर्द गिर्द लख खां वधीक यहूदियुनि जूं फ़ौजूं बीठियूं आहिनि। लानत हुजे यहूदियुनि ते। ॾाढियां चओ, बुलंद आवाज़ सां चओ, मुंहिंजे पाक मोहम्मद करीम साईं ज़िंदगी जे आख़िरी लम्हनि ते जेके वसीयतूं कयूं हुयूं, उन में हिकिड़ी वसीयत इहा बि हुई, अख़रिजुल यहूद वन नसारा मिन जज़ीरतिल अरब। चओ हुज़ूर सचो आहे। ॾाढियां चओ हुज़ूर, सभई गॾिजी चओ हुज़ूर। मुंहिंजे साईं फरमायो, मां 63 सालनि जी दुनिया जी ज़िंदगी मुकम्मल करे रब जे रहमत ॾे वञा थो, पर मां ते कलमे पढ़ण वारो मां मोहम्मद जे पाड़े खे यहूदनि ऐं नसारनि खां पाक करे छॾिजो। ऐं हे असांजा हाकिम बुज़दिल, बेग़ैरत, दयूस, अमरीका जे नाले ॿुधण सां सिर थो वञनि, लेकिन आलम इस्लाम बेदार थी चुको आहे, अमरीका वाइड़ो थी चुको आहे। करे हुतां, करे हुतां, करे हुतां, करे हुतां, पर इंशाअल्लाह ये हैदर करार पंहिंजी तलवार खणी पैगंबर जे क़ियादत में आका जे हुकुम ते, सय्यद काइनात जे ऑर्डर जे तामील ते ख़ैबर जे कोट खे डथो हो, यहूदियुनि जो कारो मुंहुं कयो हुई, मरहब खे टुकड़ा टुकड़ा कयो हुई। इंशाअल्लाह हिन दार हाज़िर में भी अली जा बचड़ा, मोहम्मद अरबी जा उम्मती, सहाबा जा दिलदादा, ग़ैरतमंद कलमे वारा यहूदियुनि जी सत्या खे नास कंदा। ॾाढियां चओ इंशाअल्लाह। अल्लाह जे क़ुरान आवाज़ो ॾिनो, वलन तरज़ा अनकल यहूद वलन नसारा हत्ता तत्तबिअ मिल्लतहुम कुल इन्न हुदल्लाहि हुवल हुदा वलइन इत्तबअत अहवाअहुम बअदल्लज़ी जाअक मिनल इल्मि मा लक मिनल्लाहि मिन वलिय्यिन वला नसीर। सब चओ सुभान अल्लाह। अल्लाह तो फरमाए, मुंहिंजा हबीब, इहे यहूदी तोखूं हरगिज़ राज़ी न थींदा, इहे नसारा तोखूं हरगिज़ राज़ी न थींदा, जेसिताईं तूं पंहिंजो दीन छॾे उन्हनि जे दीन खे क़बूल न कंदे, तेसीं ताईं मुंहिंजा प्यारा मोहम्मद तोखूं बि राज़ी न थींदा। फरमाए, वलन तरज़ा अनकल यहूद वलन नसारा हत्ता तत्तबिअ मिल्लतहुम कुल इन्न हुदल्लाहि हुवल हुदा वलइन इत्तबअत अहवाअहुम बअदल्लज़ी जाअक मिनल इल्मि मा लक मिनल्लाहि मिन वलिय्यिन वला नसीर। अल्लाह तो फरमाए मुंहिंजा हबीब मुंहिंजो पैगाम तो ताईं पहुतो, हक़ जो इल्म तो ताईं पहुतो। इन खां पोइ बि जेकॾहिं तूं उन्हनि जो चयो मञींदे, उन्हनि जी ताबेदारी कंदे, यहूदिन ऐं नसारनि जी रिआयत कंदे, मालक मिनल्लाहि मिन वलिय्यिन वला नसीर, पोइ यादि रखजांइ न तुंहिंजो को संभालींदड़ बचंदो न वाहरू बचंदो। तव्हां थोरो अंदाज़ो कयो त अल्लाह खे यहूदिन नसारनि ते केॾी कावड़ आहे। यहूदी मुसलमाननि जा दुश्मन आहिनि, यहूदी मुसलमाननि जा ऐं नसारा मुसलमाननि जा, ऐं असांजा हाकिम यहूदिन जा नौकर आहिनि। अल्लाहु अकबर। क़ुरान तो खोलियो, अल्लाह छा थो फरमाए? अल्लाह सी फरमायो कलाम मुक़द्दस में, या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ुल यहूद वन नसारा औलिया बाज़ुहुम औलियाउ बाज़ व मन यतवल्लहुम मिनकुम फ़इन्नहु मिनहुम इन्नल्लाह ला यहदिल क़ौमज़ ज़ालिमीन। सब चओ सुभान अल्लाह। अल्लाह तो फरमाए ए ईमान वारो, यहूदन ऐं नसारनि खे पंहिंजो यार न बणाइजो। ए ईमान वारो, यहूदन ऐं नसारनि सां दोस्ती न रखिजो। अल्लाह तो फरमाए ए ईमान वारो, यहूदन ऐं नसारनि सां संगत न रखिजो, छो त उहे तव्हांजा दोस्त न आहिनि, हिक ॿिए जा दोस्त आहिनि। रब तो फरमाए वमन यतवल्लहुम मिनकुम, मुंहिंजे हिन आर्डर खां पोइ, मुंहिंजे हिन हुक्म खां पोइ, मुंहिंजी हिन वज़ाहत खां पोइ, रब तो फरमाए अञा बि जेकॾहिं को कलमे वारो, को ईमान वारो, को इस्लाम वारो यहूदन नसारनि खे पंहिंजो दोस्त बणाईंदो, रब तो फरमाए फ़इन्नहु मिनहुम, पोइ असां मां नाहे, उन्हनि मां आहे। अंदाज़ो कयो तव्हां त अल्लाह खे यहूदन नसारनि ते केॾी कावड़ आहे। अल्लाहु अकबर कबीरा। रब तो फरमाए इन्नल्लाह ला यहदिल क़ौमज़ ज़ालिमीन। चओ सुभान अल्लाह। चए थो हिदायत मुंहिंजे हथनि में आहे। रब तो फरमाए हिदायत मुंहिंजे हथनि में आहे, मां ज़ालिमनि खे हिदायत न आहियां ॾींदो। अल्लाह फरमायो कलाम मुक़द्दस में, या अय्युहल्लज़ीना आमनू मन यरतद्द मिनकुम अन दीनिही फसौफ़ यातिल्लाहु बिक़ौमिन युहिब्बुहुम व युहिब्बूनहु अज़िल्लतिन अलल मुमिनीना अइज़्ज़तिन अलल काफ़िरीना युजाहिदून फ़ी सबीलिल्लाह वला यखाफून लौमत लाइम ज़ालिका फ़ज़लुल्लाह युतीहि मन यशा वल्लाहु वासिउन अलीम। दिल जे मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। ॾाढियां ॻाल्हायो न, क़ुरान सचो आहे न। काश तूं क़ुरान पढ़े हा त दरबदरी न थिए हा, काश तूं क़ुरान पढ़े हा त दरबदरी न थिए हा, काश तूं क़ुरान पढ़े हा त शिरक ऐं बिदअत जे मुनाफ़िकनि जे वरी न चढ़े हा, काश तूं क़ुरान पढ़े हा यहूदनि ऐं नसारनि जे तहज़ीब ऐं सकाफ़त खे असुल न अपनाए हा। ॾाढी पैगंबर जी सकाफ़त आहे। कंहिंजी सकाफ़त आहे? कावड़जी आहियो। कंहिंजी सकाफ़त आहे? ॾाढियां ॻाल्हायो। पटको कंहिंजी सकाफ़त आहे? हुननि जी सकाफ़त आहे टाई, पतलून, पैंट, शर्ट, ईअं न, टाई कल्चर मुर्दाबाद। चओ tie culture, pant culture, shirt culture, पतलून culture, ॾाढियां ॻाल्हायो, ऐं ॾाढ़ी कल्चर, पटको कल्चर। तव्हांजी निस्बत यहूदन ऐं नसारनि सां न आहे। लाड़काणे जा ग़ैरतमंद मुसलमानो, ख़ुदा जा ज़ात जो कसम, तव्हांजी निस्बत अमरीका सां, यूरोप सां, जर्मनी सां, फ्रांस सां न आहे। रब मोहम्मद जो कसम, तव्हांजी निस्बत मदीने जे मीर सां आहे। सैयद काइनात के सुन्नत के जिंदा कयो। दुआ कर अल्लाह पैगंबर जी गुलामी नसीब करे। ॾाढिया आमीन चओ, गॾिजी आमीन चओ। असां थोड़ी थोड़ी ॻाल्हियूं था कयूं, तॾहिं हमरा कावड़जी था पवनि। चईसि हाणे मुला बि शोबाज़ी था कनि, बंदूकड़ियूं खणी था घुमनि, नखरा था कनि। साईं हाणे मुला बि साईं टपा था ॾियनि। मुला भला माण्हू ई न आहिनि छा? माण्हू ई तव्हां हो जेके बीही था मुटनि, इहे आहिनि माण्हू। जिन खे खाइण जो तरीक़ो बि कोन्हे, इहे आहिनि माण्हू। पुछो छो नथा? हक़ीक़ी माण्हू उहे आहिनि जेके पाक मोहम्मद जे नक्शे कदम ते था हलनि। सभु चओ सुभान अल्लाह। चङा भला ॾाढ़ियुनि वारा बि कावड़िया वेठा आहिनि, दुन जहिड़ियूं ॾाढियूं न छिता थी पिया आहिनि। मुला हुकूमत जे करे साईं सिर थो वञे। उहे हमरा चवंदा न साईं असांजो हुकूमत सां छा आहे, असांजो कोई वास्तो कोन्हे हुकूमत सां। असांजो हुकूमत सां छो न वास्तो? खपे थी हुकूमत असांखे, वठंदासीं। ॻाल्हि आहे बिल्कुलु सिधी। हा, नवाज़ शरीफ़ वारनि जो ज़ोरीअ कब्ज़ो आहे, छॾाईंदासीं। हा, मुस्लमाननि जी क़ियादत जो हक़ न बेनज़ीर खे आहे न नवाज़ शरीफ़ खे आहे। जंहिंखे ॻाल्हि वणे त बि ॿुधे, न वणेसि त बि ॿुधे। सिधी ॻाल्हि थो कयां, मुस्लमाननि जे क़ियादत जो हक़ न बेनज़ीर खे आहे न नवाज़ शरीफ़ खे आहे। मुस्लमाननि जे क़ियादत जो हक़ उलमाए हक़ ओ सदाक़त खे आहे। नबियनि जा वारिस बेदीन न आहिनि, नबियनि जा वारिस आलिम आहिनि। चओ सुभान अल्लाह। ॾाढिया ॻाल्हायो। बेनज़ीर खे हुकूमत खपे थी त जीअं ज़रदारी खे छॾाए, नवाज़ शरीफ़ खे हुकूमत खपे थी त जीअं रायविंड में पंहिंजो फार्म ठाहोको ठाराए। 1300 एकड़ ज़मीन वरिती अथई रायविंड में। रुगो 1300 एकड़ बसि बंगले जे लाइ। 300 एकड़नि ते भित कढाई अथई, लोह जी, सीमेंट जी, सरियनि जी, ज़बरदस्त मज़बूत जीअं किले जी भित निकिरंदी आहे। 300 एकड़नि ते। या कसम अथव अलाह जो, इन भित ते ख़र्चु घणो आयो हूंदो? 300 एकड़नि ते। शर्म इनको मगर नहीं आती। रोज़ तकरीरूं थो करे भोतार, पेट ते पत्थर ॿधो, एटमी धमाका कया आहिनि असां, कुर्बानी जे लाइ तयारु थियो। अरे तूं ॿुॾी नथो मरे? ख़ुदि इन्हिसारी जी दावत थो ॾे तूं पब्लिक खे। 300 एकड़नि ते रुगो हिन जा झुगा था ठहनि। शर्म इनको मगर नहीं आती। इंशाअल्लाह इन्हनि सां हिसाब थींदो। ॾाढिया ॻाल्हायो, बुलंद आवाज़ सां ॻाल्हायो। इन्हनि धोखेबाज़नि जे धोखे में था अचो। ये लुटेरा, ये कातिल, ये खूनी, ये फ्रॉडी, ये मुनाफिक, ये पाक मोहम्मद जे सुन्नत जा वेरी। इन्हनि खे मसनद इक़्तिदार ते वेहण जो कोई हक़ न आहे। मां बार बार ॿुधायो अथमि तव्हांखे त जेकॾहिं हुज़ूर साईं खे सचो नबी मञो था त पैगंबर जो चयो बि मञो। हुज़ूर सचो आहे न? ॻाल्हायो, हुज़ूर सचो आहे न? ऐं जेको लफ़्ज़ मुंहिंजे आका जे ज़ुबान मां निकिरे उहो बि सचो आहे न? जंहिंजो ईमान हथ मथे खणी करे चओ। मुंहिंजे आका त पेट सां पत्थर ॿधा। अल्लाहु अकबर। ग़ुरबत जो ज़मानो हो। हिकु जंग जे मौक़े ते हिकु सहाबी बुख जे करे मजबूर थी पियो। मुंहिंजे आका ते नज़र कयईं। तवजो साईं, साईं माॾे त ॾिसजो। मुंहिंजे साईं पंहिंजे सहाबा ते, पंहिंजे सहाबी सगोरे ते नज़र कई। हुन पंहिंजे पेट तां कपिड़ो परे कयो। मुंहिंजे साईं ॾिठो त बुख जे करे उन जे पेट ते पत्थर ॿधो पियो आहे। अॻे माण्हू वरी ईअं कंदा हुआ, बुख जे करे पेट सां पत्थर ॿधंदा हुआ। अल्लाहु अकबर। عين ان وقت تي منهنجي سائينء پنهنجي صحابي کي چيو، الله جا ٻانها! الله سائين توکي جزاء خير ڏيندو، پر متان ائين سمجهين ته مريد بک تي آ، مرشد ڍؤ تي آ. ڳالهه کولي پاڻ ٿي، هاڻي مان ڏي به ته نظر ڪر. منهنجي سائينء پنهنجي پيٽ مبارڪ تان ڪپڙو مٿي ڪيو ته منهنجي آقا جي پيٽ مبارڪ تي ٻه پٿر ٻڌل ها. اها آهي سيد ڪائنات جي سيرت طيبه. اهي همراهه ٿو مان کي چئي، سائين منهنجي مرشد قبلي سان هٿ ملايو ٿي؟ ڇو؟ چي سائين ريشم جهڙا هٿڙا اٿس، جو ڪوڏر هڻي ته هٿ سخت ٿينس نه. سڌي ڳالهه آهي نه؟ منهنجي سائينء مزدوري ڪئي آ. چئو سبحان الله. منهنجي سائينء بچپن جي زماني ۾ ٻڪريون چاريون هن. ها تاڪه ماڻهو ڌنارن کي ڪمي نه سمجهن. منهنجي سائينء ان جي ڪري محنت ڪئي تاڪه محنت ڪرڻ وارن کي ماڻهو گهٽ نگاهن سان نه ڏسن. خبردار! مان محمد پاڻ به مزدوري ڪئي آ. اما خديجة الڪبريٰ جي سامان تي مٺي مدني واپار ڪيو آ ۽ تجارت ڪئي آ. تون سائين جن کان ڪوڏر ته هڻاء. الله اڪبر! هڪڙي موقعي تي منهنجي آقا جي واپسي ٿي ڪنهن سفر تان. صحابي منهنجي سائين سان ملن ٿا. هاڻي ته مرشدن سان ملڻ جا انداز ئي تبديل ٿي ويا آهن. پندرهين صدي جي مرشد سان ملبو ته ڳچي ۾ ڳارو وجهبو، هوڪرا ڪبا، ٻانهون ٻڌبيون، پيرن تي نرڙ گسائبو. ڪوڙ ته نٿو ڳالهايان؟ ڳالهه آ بلڪل سڌي. پر منهنجي سائينء سان ائين ڪو به نه ملندو هو. مان سڄي ڪائنات جا مرشد مٺي محمد جي قدمن تان گهوري ڇڏيان. سڀ چئو سبحان الله. ڏاڍيان ڳالهايو. سيد ڪائنات سان جڏهن صحابي ملندا ها ته منهنجي آقا سان ڀاڪر پائي ملندا ها. منهنجي سائين جي هٿن ۾ هٿ ملائيندا ها. چئو نه سبحان الله. ملدا پيا وڃن، هلدا پيا وڃن، ملدا پيا وڃن، هلدا پيا وڃن. هڪڙو صحابي منهنجي سائينء سان مليو هو، منهنجي سائينء ان جي هٿن کي جهليو، جهلي بيٺا. سائين جن ان پنهنجي مريد صحابي جي هٿن کي جهلي بيٺا. سائين، مان کي ڇو جهليو اٿو سائين؟ فرمايو، تنهنجا هٿ سخت ڇو هن؟ چئو سبحان الله. پٽ تنهنجا هٿ سخت ڇو هن؟ چيائين، توهان چيو آهي ته حلال روزي ڪمايو. چي مان غريب آهان، صبح جو اٿندو آهان، جهنگ وڍيندو آهان. محنت ۽ مزدوري جي ڪري، رزق حلال ڪمائڻ جي ڪري تنهنجا هٿ سخت ٿي ويا آهن نه؟ ائين چئي منهنجي آقا فرمايو، صحابيو! نظر ڪيو، هي شخص ان لائق آ. جو مان محمد ڪريم به انهن جي هٿن جو بوسو وٺان. اها مزدور جي عزت، اها محنت ڪش جي عزت. الله اڪبر! صحابه جي ڀري اجتماع ۾ ڪائنات جي سردار نبي پنهنجي ان مريد، صحابيء، پنهنجي طالب، پنهنجي شاگرد، پنهنجي مقتدي جي هٿن تان چمي ورتي ۽ فرمايو ته جنهن غريب جا هٿ حلال روزي ڪمائڻ جي ڪري سخت ٿي ويا آهن، اهي ان لائق هن جو نبوت به انهن جي هٿن تان بوسو وٺي. چئو نه سبحان الله. سيد ڪائنات صلي الله عليه وسلم جن جي سيرت طيبه تي نظر ڪيو حضرت ابو هريره چئو سبحان الله. ڏاڍيان ڳالهايو منهنجي سائين جا صحابي به سبحان الله. منهنجي سائين جا صحابي به سبحان الله. منهنجي سائين جي صحابين جي باري ۾ الله جي قرآن کان پڇا ڪر، الله جي قرآن آوازو ڏنو، اولئڪ هم الصادقون. الله ٿو فرمائي دنيا جا انسانو منهنجي محمد ڪريم جا صحابي سچا آهن. وري ٻي جڳهه تي قرآن آوازو ڏنو، اولئڪ هم المؤمنون حقا. الله فرمايو، منهنجي محمد ڪريم جا صحابي سچا مؤمن آهن. وري ٽين جڳهه تي الله جي قرآن آوازو ڏنو، اولئڪ هم المفلحون. سبحان الله جي ٻولي ۾ سستي ٿا ڪيو. الله فرمايو، منهنجي محبوب مدني جا صحابي ڪامياب هن. वरी ॿी जॻह ते क़ुर आवाज़ो ॾिनो, लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीना is युबायिऊनका तहत शजरा फ़अलिमा मा फ़ी क़ुलूबिहिम। रब तो फरमाए पंहिंजे मोहम्मद करीम जे सहाबिन जे दिलनि जो इम्तिहान मां अल्लाह पाण वरितो आहे, सभु पास थी विया। वरी अल्लाह से फरमायो, लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीना is युबायिऊनका तहत शजरा फ़अलिमा मा फ़ी क़ुलूबिहिम। जिन हुदैबिया जे मैदान ते वण जे छांवरे में मुंहिंजे हबीब जे हथनि ते बैयत कई, मां समूरनि ते राज़ी थी वियुमि। इन जे करे कंहिं चवण बारे चवंदा, वो चांद जो रोशन हुआ बुतहा के उफक पर, चओ सुभान अल्लाह। वो चांद जो रोशन हुआ बुतहा के उफक पर, उस चांद के ताबिंदा सितारे हैं सहाबा। वो चांद जो रोशन हुआ बुतहा के उफक पर, उस चांद के ताबिंदा सितारे हैं सहाबा। हम फख्र से कहते हैं हमारे हैं सहाबा, हम फख्र से कहते हैं हमारे हैं सहाबा। वल्लाह हमें जान से प्यारे हैं सहाबा। खुदा जे ज़ात जो सहाबा किराम जे बारे में मुझे आका जो फरमान हदीसुन जे किताबन में लिखियो, तवज्जो करना। मुझे आका फरमायो, असहाबी कन्नुजूम फबिअय्यिहिम इक़्तदैतुम इह्तदैतुम। चओ सुभान अल्लाह। मुझे साईं फरमायो, नबियनि जो सरदार नबी, रसूलनि जो पगदार नबी, काइनात जो महदार नबी, हे अल्लाह जो दिलबर, हे नबियनि जो अफसर, हे शाफ़ी महशर, हे साकी कौसर, हे बुलंद ऐं बाला कदर, हे रहमत जो समंदर। चओ सुभान अल्लाह। आमिना जे लाल फरमायो, असहाबी कन्नुजूम इक़्तदैतुम इह्तदैतुम। मुंहिंजे साईं फरमायो, मुंहिंजा समूरा सहाबी हिदायत जा सितारा अथव, जंहिंजी बि ताबेदारी कंदव जन्नत जे दरवाज़े ते पहुची वेंदव। अबू बकर तकबीर, शान मुस्तफा, शान सहाबा, नारे तकबीर। मुंहिंजो अबू बकर बि सचो, चओ सुभान अल्लाह। सोहणो उमर भी सचो, सोहणो उस्मान भी सचो, सोहणो अली भी सचो, सोहणो हसन भी सचो, सोहणो हुसैन भी सचो, अल्लाह सोहणो बिलाल भी सचो, अल्लाहु अकबर कबीरा। सोहणो अबू ज़र भी सचो, सोहणो सलमान भी सचो, जनाब अबू हुरैरा साईं भी सचो। हज़रत अबू हुरैरो तो फरमाए, इस्लाम जे रस्ते में ॾाढियूं तकलीफ़ूं आयूं, ॾाढियूं तकलीफ़ूं आयूं, ॾाढियूं तकलीफ़ूं आयूं। मां धनार हुम, रिढूं चारींदो हुम, बकरूं चारींदो हुम, साईं सां काई वाक़फ़ियत कान ही। हिक दफ़े झंग में ग़ार में मिठे मदनी सां मुलाक़ात थी। मुंहिंजे साईं मूंखे सॾु कयो, मां नंढड़ो हुम, पुट हेॾे त आ। मां आयुमि, धण साण हो, लठ हथ में ही। मुंहिंजे साईं चयो, बच्चा मूंखे खीर पीआरींदे? चओ न सुभान अल्लाह। चयईं खीर त पीआरियां, पर बकरियूं मुंहिंजूं न आहिनि, मालिकनि जी मोकल खां सवाइ कीअं पीआरियां? हे हा मुंहिंजे साईं जा सहाबी। चओ न सुभान अल्लाह। मां जॾहिं ईअं चयुमि त साईं ॾाढो ख़ुशि थियो, हिकु सचो ॿारड़ो आहे, ईमानदार ॿारड़ो आहे। फरमायो, भला अहिड़ी बि का बकरी अथी जंहिंमें खीर हुजे ई न? चई हा साईं अहिड़ी आहे। वठी आयो, खणी आयो, गले अॻियां बीहारी, हिन में खीर कोन्हे। चई भला इन मां ॾुही पियां त पोइ त तोखे एतिराज़ कोन्हे? चई हिन में आहे ई कोन त काॾां ॾुहंदो? अल्लाह इहो साॻियो ई जवाबु ॾिनो हो उम्मे माबद हिजरत वारे सफ़र में। जॾहिं मुंहिंजे साईं हज़रत अबू बकर खे मोकिलियो, अबू बकर हे साम्हूं झुगी आहे का, को ख़ैमो आहे, को तंबू आहे, ॾिस त साईं का खाइण पीअण जी शइ हुजे वठी त अच। हज़रत अबू बकर साईं आयो, उम्मे माबद जी झुगी ही, पुराणी माई ही, नेक बख़्त औरत ही, अकेलो घर पंहिंजे ॿनी ॿारे ते वेठा हुआ। हज़रत अबू बकर साईं दर ते बीही सॾु कयो, आहे को घर में? अमड़ कुराड़ी निकिरी आई, पुट चओ मां आहियां, मर्द माण्हू कोई कोन्हे, मुंहिंजो मुड़ुसु ईंदो आहे सुबुह जो कमाइण, शाम जो मोटंदो आहे, ग़रीब माण्हू, महिनत मज़दूरी कंदा आहियूं। अम्मा का खाइण पीअण जी शइ अथी त ॾे, मुसाफ़िर हूं दुआ कंदासूं। चई पुट कुझु कोन्हे, न त तो जहिड़े भलारे खां मां न रोकियां जेकर। हज़रत अबू बकर साईं जी नज़र पई ॿकरीअ ते, चई अम्मा ॿकरी तुंहिंजी आहे? चई मुंहिंजी आहे। चई मां भला हितां खीर चुको मां खे ॾुही ॾींदी, मां न पीअंदुमि, मुंहिंजो साईं मां सां गॾु आहे, साईं खे प्यारियां। चई पुट इहा ॿकरी बीमार आहे, थणनि में कतरो खीर जो न अथसि, कुखियूं सुकला अथसि, चुरी नथी सघे, झंग ताईं बि नथी वञे। चई अम्मा अलाह साईं तोखे ख़ुशि रखे। हज़रत अबू बकर मोटियो, मुंहिंजे आका पुछा कई, अबू बकर कुझु मिलियो? चई साईं ग़रीब माई आहे, कुझु कोन अथसि घर में, ॿकरी बीठी हुअसि, चयोमांसि खीर चुको ॾुही ॾे, चई त बीमार आहे, थण सुकल अथसि, झंग ताईं बि नथी वञे, हलण में लाचार आहे। मुंहिंजे आका फरमायो, अबू बकर हल त मां मोहम्मद बि हलां थो। उम्मे माबद जे झुगी में अॼु काइनात जो सरदार आयो। उम्मे माबद जे बख़्तनि सां केरु रीसां करे? तुंहिंजे घर में भोतार थो अचे त उॾरे थो, तुंहिंजे औताक में सूबेदार थो अचे त बसि कंहिंजे तके ई कोन थो, ऐं को मिनिस्टर ऐं दरबदर पहुचे पोइ त वठी ई न ॾींदे। अलाह मुबारक ॾे उम्मे माबद खे जंहिंजे झुगी में मिठो मोहम्मद आयो आहे। चओ न सुभान अल्लाह। अम्मा मूंखे खीर ॾोहण जी मोकल त ॾे, चुको ॾोहांसि। पुट कुझु कोन अथसि, थण सुकल अथसि, का शइ कान अथसि। मुंहिंजे साईं फरमायो, अम्मा मोकल तूं ॾे, खीर मुंहिंजो रब मूंखे पाण ई ॾींदो। हाणे कुझु अथसि ई कोन त हाणे तूं कीअं ॾोहंदेसि? मुंहिंजे साईं चयो, अमर तूं मोकल ॾे, खीर मुंहिंजो रब मूंखे पाण ई ॾींदो। पुट कुझु अथसि ई कोन, हाणे तूं कीअं अथसि ई कुझु कोन, हाणे तूं कीअं ॾोहंदेसि? मुंहिंजे साईं वरी चयो, अम्मा मोकल तूं ॾे, खीर मुंहिंजो अलाह मूंखे पाण ई ॾींदो। चई अबा ॾाढो ज़ोरावर आहियां, ॾोहेसि भला, हीअ ॿकरी है तूं ढो करे पी। मुंहिंजो साईं चयो, उथां त ॾे न। लोटो खणी आई। मुंहिंजो साईं चयो, लोटो नंढो आहे मां। चओ न सुभान अल्लाह। चोरी खणी आई। मुंहिंजो साईं चयो, चोरी बि नंढी आहे। दिलो खणी आई। मुंहिंजो साईं चयो, दिलो बि नंढो आहे। मटु खणी आई। मुंहिंजो आका चयो, हे पूरो न पवंदो। सभु थाम घर जा खणी आॾो रखियईं। मुंहिंजो साईं चयो, थोरा आहिनि। चई भला हाणे मां कुराड़ी खे बा तंग छो थो करे, तूं ॾुहेस खीर अथसि ई कोन। अल्लाह मुंहिंजे साईं फरमायो, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सब चओ सुभान अल्लाह। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मुंहिंजे साईं बिस्मिल्लाह पढ़ी, नबूवत जा हथड़ा। चओ सुभान अल्लाह। रिसालत जा हथड़ा, ख़त्मे नबूवत जा दस्ताना, उम्मे माबद जे बकरी जे थणनि ते था लॻनि। मुंहिंजो साईं बकरी जे कुखियुनि ते थो पंहिंजा पाक हथ फेरे। अल्लाहु अकबर कबीरा। सय्यदे काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खीर ॾोहण शुरू कयो, ॼण ऑटोमेटिक मशीन चालू थी वई, लोटो भरिजी वियो। चओ सुभान अल्लाह। चौरी भरिजी वई। चओ सुभान अल्लाह। दिलो भरिजी वियो, मट भरिजी वियो, थाम भरिजी विया। मुंहिंजो साईं तो फरमाए, उम्मे माबद खे, अम्मा तूं त चई पई त फुड़ो बि खीर जो न अथसि, हीअ त झलजे ई कोन थी। अमड़ कुराड़ी चवण लॻी, साईं हुयुसि त कुझु कोन, पर तूं अलाए छा कयो अथसि। अल्लाह अल्लाह जे क़ुरान आवाज़ो ॾिनो, वमा अरसलनाका इल्ला। रहमतल लिल आलमीन। दिल सां चओ सुभान अल्लाह। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, अॼु मुंहिंजे घर में केरु आयो आहे? उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, ख़ातमुल अंबिया है। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, महबूब दो जहां है। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो नबी आहे जेको कोड़ी कुईअ में लिब मुबारक विझंदो आहे त कोड़ी कुई मिठी बणिजी वेंदी आहे। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो नबी आहे उस में निकिरंदो आहे त मथां झुड़ थी वेंदो अथसि। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो नबी आहे जेको आङुर सां इशारो कंदो आहे त गोहूं बि मोहम्मद ते कलमो भरींदियूं आहिनि। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो नबी आहे जेको पथरनि सां ॻाल्हाईंदो आहे पर पत्थर बि पाक मोहम्मद जे ख़त्मे नबूवत जी शाहिदी ॾींदा आहिनि। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो महबूब मोहम्मद आहे ख़ुदा जो जेको आङुर सां इशारो कंदो आहे त चंड जा टुकड़ा थी वेंदा आहिनि। ॾाढियां चओ न सुभान अल्लाह। उम्मे माबद खे कहिड़ी ख़बर, उहो पाक मोहम्मद आहे जेको पंहिंजे लुआबे दहन अबू बकर जे पेरनि ते हणंदो आहे त अबू बकर जे कदमनि मां नांग जो ज़हर ख़तमु थी वेंदो आहे। उहो मिठो मोहम्मद आहे जेको अली जे अखियुनि ते अल्लाह अकबर लुआबे दहन हणंदो आहे, अली जूं उथियल अखियूं ठीकु थी वेंदियूं आहिनि। अल्लाह जो क़ुरान आवाज़ो ॾिनो, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। दिल सां चओ सुभान अल्लाह, ॾाढियां चओ सुभान अल्लाह। ॻाल्हायो न ॾाढियां। मुंहिंजो साईं जे रस्ते सां वेंदो हो, रस्तो मुअत्तर थी वेंदो हो। अल्लाह रस्तो ख़ुशबूदार थी वेंदो हो। पैगंबर जे ख़त्मे नबूवत जो को नगीनो कंहिं को कोन्हे, हुज़ूर जे ख़त्मे नबूवत जहिड़ो को नगीनो कोन्हे, मुंहिंजे पाक मोहम्मद जे शहर जहिड़ो को मदीनो कोन्हे। ॻाल्हायो छो नथा? मुंहिंजे साईं जे ख़त्मे नबूवत जहिड़ो को नगीनो कोन्हे, मिठे मोहम्मद जे शहर जहिड़ो को मदीनो कोन्हे, सय्यदे कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पघर मुबारक खां वधीक ख़ुशबू वारो को पसीनो कोन्हे। अल्लाह जे क़ुरान आवाज़ो ॾिनो, वज़्ज़ुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दअका रब्बुका वमा क़ला वलल आखिरतु खैरुल लका मिनल ऊला वलसौफ़ युतीका रब्बुका फतरज़ा अलम यजिदका यतीमन फ़आवा ववजदका ज़ाल्लन फ़हदा। चओ न सुभान अल्लाह। ॾाढियां ॻाल्हायो। मुंहिंजे साईं जे मुक़ाबले में काइनात कुझु बि कोन्हे, न फर्शनि खे मुक़ाबले जी ताक़त। चओ सुभान अल्लाह। न फर्शनि खे मुक़ाबले जी ताक़त, न अर्शनि खे मुक़ाबले जी ताक़त, न ज़मीनुनि खे मुक़ाबले जी ताक़त, न आसमाननि खे मुक़ाबले जी ताक़त, न नबियनि खे, न वलियनि खे, न पीरनि खे, न फ़क़ीरनि खे, न बुज़ुर्गनि खे, न सहाबिनि। चओ सुभान अल्लाह। हुज़ूर सभ खां मथे। तो हुज़ूर हथ हथ मथे खणी करे चओ हुज़ूर। इंजे करे चवां वारे चवंदा रुख मुस्तफ़ा है वो आईना, रुख मुस्तफ़ा है वो आईना कि उस जैसा दूसरा आईना। रुख मुस्तफ़ा है वो आईना कि उस जैसा दूसरा आईना, न किसी के बज़्म ख्याल में है, न दुकान आईना साज में है। मुंहिंजो विजदान त ईअं थो चए, जंहिं सांचे में अल्लाह पंहिंजे महबूब खे ठाहियो, रब सांचो ई भञी छॾियो। न इहो सांचो हूंदो, न महबूब मोहम्मद जहिड़ो को ठहंदो। चओ न सुभान अल्लाह। ॾाढियां ॻाल्हाए। 14 तबक है हूरो फलक है इंसान है जिन्न है फरिश्ता है मलाइक है नूरी है नारी है अर्शी है फर्शी सैयद कायनात जे मकाम जो मुकाबलो नथा करे सघनि। तो हुजूर मथे हज़रत अबू हुरैरो तो फरमाए इन मिठे मोहम्मद करीम खे मां खीर पियारियुम। इहा ॻाल्हि पियो ॿुधायां न, हुजूर मूंखे दुआ कई, बस हुजूर दुआ कई, सीने मां कुफ्र निकिरी वियो, मोहम्मद जो इश्क रची वियो। मां कलमो पढ़ी आका जे कदमनि जो नौकर बणिजी वियुमि। बनारस अमर खे ख़बर कान हुई, अम्मा खे ख़बर पई अचे कुटियईं मूंखे, ॾाढो कुटियईं, असली सने बुहमो कढी रखियईं, रतो विहितो छोरा वहाबी थी वियो आहीं। हिते बि नथो झुके, हिते बि नथो झुके, हिते रुॻो हिकिड़ो इहो वहाबी जा कम आहिनि, नथो कमु तुंहिंजो न मुड़े। अल्लाह अकबर कबीरा, अल्लाह वारो हिकु दर ते झुकंदो, मोहम्मद करीम जो मुरीद हिकु दर ते झुकंदो, कबर जे आॾो न झुकंदो, कंडे जे आॾो, झंडे जे आॾो, घोड़े जे आॾो, खलकत जे आॾो, पाक मोहम्मद जे सच्चे उम्मती जो निराड़ हिकिड़े रब जे चौकट ते झुकंदो। ॿुधो इंशाअल्लाह असां काबिर उलमाए देवबंद जे क़ियादत में तौहीद जे झंडे खे सर बुलंद रखंदासीं। अल्लाह अकबर जो जवाब, अल्लाह अकबर जो जवाब चङी तरह मिलणु खपे। मूंखे हिकिड़े चयोसीं देवबंद छा आहे? आहे त हिकिड़े शहर जो नालो, हिंदुस्तान में हिकिड़ो शहर आहे जिते असांजे वॾड़नि मदरसो क़ाइमु कयो, अंग्रेज़नि सां जिहाद कयो, अंग्रेज़नि खे टोटा चबायूं, जिहाद जो मर्कज़ क़ाइमु कयूं, सॼी दुनिया में देवबंद जा बच्चा मौजूद आहिनि। चओ सुभान अल्लाह। ॾाढियां ॻाल्हायो। मुजद्दिद अल्फ़सानी जूं दुआऊं हुयूं, शाह वलीयुल्लाह जूं ख़िदमतूं हुयूं। अल्लाह ज़ालिम बादशाह मुजद्दिद खे न झुकाए सघियो। अकबर जो ज़मानो हो, चङा भला सरकारी मुल्ला दरबार में मौजूद हा, मुजद्दिद साफ़ इनकार करे छॾियो, मुंहिंजी गर्दन तुंहिंजे आॾो न झुकंदी, मां मुसलमान हां, मोमिन हां, मुवहिद हां, मिठे मोहम्मद जो उम्मती हां। पाक मोहम्मद जे सच्चे उम्मती जी गर्दन कटजी त सघे थी, पर ग़ैरनि जे आॾो झुकी नथी सघे। तो इंशाअल्लाह तदबीर क्यों कि मुल्लो झुके नथो, हिनखे झुकाइणो आहे। सरकारी मौलविन चयोसीं मुल्लो ॾाढो ॾींगो आहे, चई हिनखे झुकाइणो आहे, बाक़ी मुंहिंजी बादशाही कहिड़े कम जी, मुल्ले खे नथो झुकाए सघां। चयो हाणे हीअं कयो, पंहिंजे दरबार जे आॾो वॾी भित ठारायो, उन में नंढड़ी दरी ठारायो, पोइ पुलिस ॿधी खणी अचे हिनखे मुजद्दिद खे, लंघंदो त झुकंदो न, दरी नंढड़ी हूंदी त झुकंदो न, असां फतवा ॾींदासीं सजदो थी वियो, थी वियो, थी वियो, बगलियूं वॼाईंदासीं, भई झुकाइणो हूअं नथो झुके त पोइ ईअं। अल्लाह मुजद्दिद बि मुजद्दिद हो, वली कामिल हो, अल्लाह जो बानो हो। आए मिटीअ खाइणो मुजावर न हो, पाक मोहम्मद ते कलमे पढ़ण वारो मुजाहिद हो। चओ न सुभान अल्लाह। विच ठहिरायऊं ज़बरदस्त, विच ते नंढड़ी दरी, जीअं को लंघे त झुकी लंघे। मुजद्दिद खे पुलिस खंभे खणी आई, उते ॿिया चए हाणे ट्रप, सम्झी वियो ते मूंखे झुकाइनि था। अल्लाह चई तव्हीं नथा मुड़ो, मूंखे तव्हां झुकाईंदव, सवाल ई न आहे, अञा त जेरो हां। वेठो वेही अॻु में पेर टपायईं, पेरनि जा तरा बादशाह जे बूथ ॾे। चओ न सुभान अल्लाह। चई लाइक़ त हिन जे बि कोन्हे, पर मजबूर आहां। गर्दन न झुकी जिसकी जहांगीर के आगे, गर्दन न झुकी जिसकी जहांगीर के आगे, अल्लाह ने बर वक्त किया जिसको खबरदार। गर्दन न झुकी जिसकी जहांगीर के आगे, अल्लाह ने बर वक्त किया जिसको खबरदार। गंजो नवाज शरीफ भी असांखे झुकाइण थो चाहे, पर ॿई भूंडा बूथ में हूंदसि। चओ इंशाअल्लाह। हाँ, सिंध जो CM भी झुकाइण थो चाहे, पर ग़लति फहमी आहे तुंहिंजी। लाड़काणे जो DC भी असांखे झुकाइण थो चाहे, पर न्याणी बि नंढड़ी, जुमाना बि घणा। न झुकबो ग़ैर जे आॾो, ॾाढिया ॻाल्हायो, ग़ैर जे आॾो, बातिल कुवतुनि जे आॾो। अल्लाहु अकबर कबीरा। चए थो अमड़ मार ॾिनी, ॾाढो कुटियईं। हज़रत अबू हुरैरो थो चए, चई वरी वेंदे पंहिंजे हिन मुर्शिद ॾे, चई रुॻो हथ कढ, स्टॉप ई उते कंदुसि। अल्लाहु अकबर। क़ुरान जी लज़त जंहिंखे मिले उनखे केरु हटाए सघंदो? अल्लाहु अकबर कबीरा। चई अमड़ हथ कढिया, सिधो आका जे ख़िदमत में आयुसि। अबू हुरैरा ख़ैर त आहे, रत में ॿुॾो पियो आहे। चई साईं अमड़ ॾाढो कुटियो आहे अॼु। चई का अमड़ सां बदकलामी त न कई थी, गुथो लफ़्ज़ त न कढ? चई न साईं न। फरमायो ख़बरदार, अमड़ भल काफ़िरियाणी हुजे, पर आख़िर तुंहिंजी अम्मा आहे। गुथो लफ़्ज़ न कढिजांइ ज़बान मां, बेअदबी न कजांइ, मुंहिंजे मां मोहम्मद जे वसीयत खे यादि रखजांइ। चई मां का बि गुस्ताख़ी न कई आहे। अमड़ कुराड़ी आहे, हथ ॾकनसि पिया, लठ किरी पई पए, वरी खणी पियो ॾियांसि। चई हाणे ॾे हाल अहिवाल। चई बसि हाणे साईं ॿियो कुझु बि कोन्हे, मुंहिंजी दिलि थी चए दुआ घुरो त मुंहिंजी अमड़ मुस्लमान थिए। हज़रत अबू हुरैरा चयो बसि ॼण त मां अंगल कयुमि, बसि मां अञा चयुमि ई मस त मुंहिंजे साईं जा हथड़ा खॼी विया। अल्लाहुम्मा हद उम्मे अबी हुरैरा, चओ सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा हद उम्मे अबी हुरैरा, चओ सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा हद उम्मे अबी हुरैरा। मुंहिंजो साईं पियो चए मुंहिंजा अल्लाह अबू हुरैरे जे अमड़ खे कलमो नसीब कर, मुंहिंजा अल्लाह अबू हुरैरे जी अमड़ खे ईमान नसीब कर, इस्लाम नसीब कर, दीन नसीब कर। चए थो साईं अञा दुआ में हो त मां पेरनि ते ॾिनी, उथियुसि भॼ भॼां। माण्हुनि चयो काॾे थो वञे, बीहे ई कोन थो, एक्सप्रेस लॻो पियो आहे। अॼु मां साईं सां अंगल कयो अथमि, दुआ घुराई अथमि, मां भॼंदो थो वञा, दर ते पहुचां, ॾिसां मां थो अॻु में पहुचां, कन मुंहिंजे साईं जी दुआ थी अॻु में पहुचे। चओ न सुभान अल्लाह। अल्लाह जे क़ुरान आवाज़ो ॾिनो, अमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। जी मां भॼंदो आयुमि, मां भॼंदो आयुमि, मां भॼंदो आयुमि, घर जे दर ते पहुतुमि, दर बंदि हो, रड़कियुमि, अम्मा दर त खोल, अम्मा दर त खोल, अम्मा दर त खोल। वरी पादर खाइण आयो आहियां, दर त खोल अम्मा। चई मुंहिंजी अमड़ चयो पुट थोरो बीजांइ, दर खोलियां थी। चई अमड़ जो ॻाल्हायो, मुंहिंजे ज़मीर खे धक लॻो त अमड़ जे लहजे में कुफ्र जी गर्मी नाहे, ईमान जी नरमी आहे। थोरी देरि गुज़री, अमड़ दर खोलियो, ताज़ो तड़ कयो अथई, वारनि मां पाणी वहेसि थो। दर खोले चई बच्चा तोखे ॾाढो मारियो अथमि, तूं वए मुंहिंजे दिलि में धक लॻो त मोहम्मद जे कदमनि खां सवाइ ज़िंदगी कहिड़ी आहे। हीअ मुंहिंजे आका जी दुआ आहे। चओ सुभान अल्लाह। इन मुंहिंजे साईं वसीयत कई, अखरिजुल यहूद वन नसारा मिन जज़ीरतिल अरब। चओ सुभान अल्लाह। मुंहिंजे साईं फरमायो मां पंहिंजी तबई उमिरि 63 सालनि वारी ज़िंदगी मुकमल करे रब जे रहमत जे साए में तव्हां खां अलॻि थींदो थो वञा, पर यादि रखिजो मां मोहम्मद करीम जे विसाल खां पोइ मां मोहम्मद जे पाड़े खे यहूदनि ऐं नसारनि खां पाक करे छॾिजो। अॼु इन्हनि यहूदनि जो कब्ज़ो थी वियो आलम इस्लाम ते। इन्हनि यहूदनि जे ख़िलाफ़ आवाज़ बुलंद करणु घुरिजे या न? होरियां था ॻाल्हायो। इन्हनि जे ख़िलाफ़ एहतिजाज करणु घुरिजे या न? मुस्तक़िल मौक़ो जॾहिं अल्लाह नसीब करे, जॾहिं वॾड़ा इजाज़त ॾियनि, असां हथें ख़ाली बि मैदान ते वञण जे लाइ तयारु आहियूं। ठीकु आहे? पर अॼु नंढड़ी टेस्ट थींदी तव्हांजी, नंढड़ो इम्तिहान थींदो। तयारु आहियो? नमाज़ खां पोइ सुन्नतुनि खां पोइ असां मदरसे खां पाकिस्तानी चौक ते मदरसे खां वठी पाकिस्तानी चौक ताईं अमरीका जे ख़िलाफ़ मुज़ाहिरो कंदासीं। साथ निभाइबो, मतां को गर्मी खां लहराए वञे, मतां को पुलिस खां लहराए वञे। अॼु पैगंबर नमाज़ खां पोइ, फ़र्ज़ खां पोइ, सुन्नतुनि खां पोइ अॼु हिते मुलाक़ात कंहिंसां बि न थींदी, अॼु कंहिंसां बि हथु न मिलाइबो। नमाज़ खां पोइ, दुआ खां पोइ, सुन्नतुनि खां पोइ मदरसे खां वठी पाकिस्तानी चौक ताईं असां अमरीका जे ख़िलाफ़ एहतिजाज कंदासीं। जेके दोस्त साथ निभाईंदा पंहिंजा ॿई हथ मथे खणनि। अल्लाह सी तव्हांखे जज़ाए ख़ैर ॾे। व आख़िरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जिन दोस्तनि सुन्नतूं न पढ़ियूं आहिनि, सुन्नतूं पढ़ियूं।